करी पिया सनहिया के डोर से बात विश्वास माई अब कौन और से दूसरी लाइन में बतावता भक्त कैसे हो कि हे माई तू जगत जननी बारू ई भक्त राउ दरबार में आई बा जैसे सबकर नैया पार लगावल भक्त नैया पार लगा जा माई अरे भाई विश्वास बा जानिला की रोज माई हो गवावेलू एतने न जाने पवनी यार से आवेलू हे मैया हो आ जाए जननी हो जानी
बंद ना हो सकेला। रात भर गाओ जी रात भर गवाई। वंदना का मतलब कि बंद ना हो सकेला। टाइम की देख के भक्त अपने गुरु घराने के परिचय बतावता कहता हो मालिक छलाली माई तोहके पुकारे ना ओ प्रकाश मनी जर माई रहिया निहारे ओ मालिक छलाली माई तोहके पुकारे ना ओ प्रकाश मनी जर माई रहिया निहारे छोड़ के